अपने जीवन गी सरल बनाओ। ईश्वर दी खास चीज बनाई के, नंबर 3, इक बारी इक कम्म करो ते ओह्दा मजा लेओ। अजकल असां दे ध्यान दी समें अवधि बिल्कुल निं ऐ। असां गी बड़ी जानकारी हासल हुंदी रैंह्दी ऐ। हाईवे तो गड्डी च जाना इक एनसाइक्लोपीडिया विच्चों जाने आंगर ऐ ते ओह्दे अलावा अस टीवी दे सामने बौह्ने आं। मेरा मतलब, अस 5 मिंटां च 75 चैनल टटोली लैंदे आं। ते तुस उस उप्पर ध्यान निं लगांदे जेह्ड़ा तुस करदे ओ। तुसें गी याद बी निं होंदा कि तुस ओह् कीता ऐ। पता ऐ, में 5 मिंटां च कोई हैरानी आह्ली गल्ल कवां ते तुस जे अपने मनै च कुदरे भोजन करन दे लेई गे हो, तां तुस उस हैरानी आह्ली गल्ल तो वंचित रेही जांग जेह्ड़ी में कवांगी। इस करी के रिकार्ड कीते दे संदेश बेशकीमती होंदे हन। तुस अज्ज तो संदेश दी सीडी खरीदी सकदे ओ ते उसी शायद छे बारी सुनी सकदे ओ, जेह्ड़ा तुस पैह्लें निं सुनेआ हा, कि'यां कि असां दे मनै गी खाल्ली इक पल दे लेई भटकना होंदा ऐ, ते चाहे असां दे शरीर इत्थै होंदे हन, जे असां दे मन इत्थै निं होंदे, ते असल च ओह् इत्थै नेईं हन। फिलिप्पियो 4:6 दे मताबिक, कुसै गी गल्ल दी चिंता ना करो। तुं'दे गी पता ऐ कि चिंता केह् होंदी ऐ? ओह् कल गी समझने दी कोशश च अपना अज्ज दा वक्त बिताना। प्रभु इस्राएलियें गी इक बारी इक दिन दे लेई मन्ना दिंदे हे। इसी अस रोजाना दे लेई जरूरी अनुग्रह समझी सकदे हन। तुं'दे गी कल गी समझने दी कोशश नेईं करनी ऐ। हर दिनै दी अपनी पर्याप्त परेशानी होंदी ऐ। क्या कोई आमीन गलांगा हून? नंबर 4, अपनी मंजली दी राह च तुस इत्थै ही उसदा आनंद लैना चाहिदा ऐ। अपनी मंजिल दी राह चुनना, तुस जित्थै हो उत्थै दा आनंद लो। संतुष्ट से तृप्त रहो। जीवन जटिल हुंदा ऐ जिसलै तुस हमेशा उत्थै हुंदे ओ। एह्दे अलावा कुदरे बी होने दी कोशश ना करो। मिगी खुशी होंदी ऐ जिसलै मिगी खुशी होंदी ऐ। मिगी खुशी होंदी ऐ, में प्रसन्न होंगा। में एहो जेह् गलान दी आदत छड्डने दी कोशश करा दी हां कि मिगी नंद होंग जिसलै सूरज चमकन लगगा। मिगी किश कहना बी हुंदा ऐ ते इस तरह कहन दी कोशश करदी आं, में इस बेल्लै सच्ची-मुच्ची प्रसन्न आं, पर बड़ा चंगा होंगा जिसलै सूरज बी चमकगा। मिगी खुशी होंग, मिगी खुशी होंग जिसलै, मिगी खुशी होंग जिसलै। में इस बेल्लै खुश रहना चाह्न्नी आं। इस बेल्लै मिगी हासल पल मेरे जीवन दे सब तो कीमती पल हन, कि'यां कि मुमकिन है कि एह् मेरा आखरी पल होए। मिगी याद ऐ, साल्लां पैह्लें जिसलै में डेव कन्नै बहुता गुस्सा करदी ही, जिसलै असां दा ब्याह् होएआ हा, ते में खुश घट्ट, गुस्से च ज्यादा रैंह्दी ही। इक दिन में उन्हां कन्नै दिन भर नराज ही ते में उन्हां कन्नै गल्ल निं कीती। मिगी याद ऐ, उन्हां ने मिगी दिक्खी के गलाया कि किन्ना दयनीय होंग जे यीशु हुन आन ते तुसां ने धरती उप्पर अपना आखरी दिन इस तरह बर्ताव करी के गुजारेआ होए। एह् इक वचन ऐ, ठीक ऐ? यीशु मरे ताकि अस लेई सकिए अपने जीवना दा, तुस समझी सकिए कि एह् होना, ताकि असांगी जीवन ते उसदा नंद लब्भे। में निं जानदी कि कोई किस तरह ओह् चांह्गा जेह्ड़ा असां कोल है, जे एहो जेहा अनुभव ना होए कि अस उस तो खुश हां। संसार च बहुते जे चिड़चिड़े, क्रोधी, झक्की, दयनीय मसीह होंगे। अपनी मंजिल दी राह च तुस इत्थै ओ। तां इत्थै तो नंद लो। आओ, फिलिप्पियो 4:11 कन्नै आयत 12 दिखदे आं। एह् नेईं कि में अपनी घटी दे कारण एह् गलांदी आं। पौलुस ने गलाया, कि'यां कि में संतोष करना सिक्खी लित्ता ऐ, ते संतुष्ट रौह्ने दा मतलब एह् नेईं ऐ कि तुस बदलना नेईं चांह्दे, पर दिक्खो, विस्तृत च केह् लिखे दा ऐ, इस हद तक संतुष्ट जित्थै में परेशान ते अशांत नेईं हुंदा, चाहे में जिस बी हालात च रवां। मेरे विचार च एह् सुंदर ऐ। में सिक्खेआ ऐ किस तरह संतुष्ट रैह्ना ऐ, चाहे मेरा निरादर होए जां मेरे कोल बहुत ज्यादा होए जां मेरी मर्जी कन्नै किश होए जां ना होए, चाहे सूरज चमके दा होए जां बादल छाए दे होन। में खुश रौह्ना सिक्खेआ ऐ, चाहे गोल्फ खेलने दे बाद मेरी गड्डी स्टार्ट होए जां ना होए। में सिक्खेआ ऐ कि किस तरह संतुष्ट रैह्ना है। सभा दे बाद बी में अपनी चाबी कन्नै द्वार खोलने दे बाद में अपने होटल दे कमरे च जाई सकां जां मिगी गलियारे च फर्शे उप्पर बौह्ना पवै, में संतुश्ट रौह्ना सिक्खी लैता ऐ। कम ऑन। इब्रानियों 13:5 च इक अति सुंदर वचन ऐ। असां गी एह् वचन बड़ा चंगा लगदा ऐ। तुं'दा स्वभाव लाभ रहित होए, लालच, अत्यधिक धन, लोलुप, प्रबल इच्छा ते संपत्ति, जायदाद दी तीव्र लालसा कन्नै इन्हां ते रहित र'वो। कुसै चीज दी इच्छा करने ते किश गलत नेईं ऐ, पर जे तुं'दे च उसदी तीव्र इच्छा होए, तां ओह् मेरे लेई लालसा दा मतलब एही ऐ कि ओह् तुं'दे कोल ना होए, तां तुस खुश नेईं रेही सकदे। उन्हां ने गलाया कि जेह्ड़ा तुं'दे कोल है, उस च संतोष रक्खो। हालात ते उस कन्नै जेह्ड़ा तुं'दे कोल हो, कि'यां कि उस ईश्वर ने ही गलाया ऐ कि में तिकी कदें कोई नेईं छड़गा ते ना ही कदें तिकी त्यागगा। में नेईं छड़गा, में नेईं छड़गा, में नेईं छड़गा। में तिकी कुसै बी हद तक असहाय नेईं छड़गा, ना त्यागगा, ना तिकी निराश करगा। तेरे उप्पर अपनी पकड़ ढीली नेईं करगा। में तिकी सदा पक्का भरोसा दिन्ना। सो ईश्वर गलांदे हन, तिकी अज्ज दा नंद नेईं गुआना ऐ ते जीवन गी जटिल नेईं बनाना ऐ। अपनियां कोशिशां कन्नै उन्हां सारियां चीजां दी कोशिश करी के हासल करना जेह्ड़ा तुं'दे गी जरूरी लगदा ऐ प्रसन्न रौह्न दे लेई। तुस मेरे कोला कुछ बी मंगी सकदे ओ ते मेरे उप्पर विश्वास करी सकदे ओ कि वक्त आने उप्पर में उसी तुं'दे जीवन उप्पर आनगा ते स्हेई तरीके दे मताबक, ते तुस हुन आजाद होई के अग्गें बधो ते दिनें दा नंद लो जेह्ड़ा तुं'दे कोल है। पूर्णतावादियो, अपूर्ण हालात च बी चीजां दा मजा लेई सकदे ओ। नियंत्रण गी तुस नियंत्रण हटाना ते उसी पसंद करना सिक्खी सकदे ओ। सारी दुनिया गी चलाना इक बहुता बड्डा कम्म ऐ। लोभ कोलों सावधान रवो। लोभ तुं'दे गी एह् जे हालात च आंदा ऐ जित्थै तुस कदी बी संतुश्ट निं होंदे। लोभी हर बेल्लै खाल्ली होर, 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 होर चांह्दा ऐ। होर, होर। पता ऐ, जिसलै मेरी सभावां च 50 लोकी आंदे हन, में सोचदी ही कि काश उन्हां च 100 आंदे। जिसलै 100 आन लग्गे तां में सोचेआ, काश उन्हां च 200 लोकी आंदे। एह्दे बाद में सोचेआ, काश इन्हां च 1000 लोकी आंदे, काश मेरी सभावां च 1000 लोकी आंदे। पर पता ऐ, मिगी कुसै संख्या पर बी संतोख निं होंदा जे में ईश्वर च संतुश्ट निं होंदी। हुन ईश्वर दे अनुग्रह कन्नै मेरा नंद भीड़ उप्पर आधारित निं होंदा। आमीन। तुस उसी अपने आनंद उप्पर काबू निं करने देई सकदे जेह्ड़ा तुं'दे गी सामने लब्भे। ईश्वर गी तुं'दे नंद दा स्रोत होना चाहिदा ऐ। संतुश्ट रहो, तृप्त रहो। में जानदी आं कि तुसां विच्चों बहुते जे अपने हालातां कोलों संतुश्ट निं होंदे। मेरा उस पर बस नेईं ऐ। मन्नेआ तुं'दा ओह्दे पर वश निं चलदा, पर तुस जेह्ड़ा अनुभव करदे ओ अपने कम्मां उप्पर ते चलदा ऐ ना, ते अपने बर्ताव उप्पर ते चलदा ऐ। जे तुस स्हेई बर्ताव करन लग्गे, तां तुस स्हेई मसूस करन लग्गे। तुस शिकायत करना बंद करी देओ। वाओ, एह् नया विचार होंग, है ना? अस सारे शिकायत करना बंद करी देंगे ते असां दे नंद च बढ़ोतरी होंग। अपनी मंजिल दी राह च तुस जित्थै ओ, उत्थै दा नंद लेओ। जे तुं'दे जीवन च इक बुलावा है ते तुस ईश्वर कोलों किश करने दा इंतजार करै करदे ओ, तां उत्थै दा नंद लैना ना भुल्लो। नंबर 5, विश्वास करो। नीति वचन 3:5-8, मिगी एह् प्यारा ऐ, तू अपनी समझ दा स्हारा ना ले, वरन संपूर्ण मनै कन्नै यहोवा पर भरोसा रक्खो। तुस अपने जीवन गी सरल बनाई सकदे ओ। उन्हां गल्लां गी समझने दी कोशिश बंद करी दो, ईश्वर जिन्हां दे जवाब निं देआ दे। किन्ने समझने दी कोशिश करै करदे हन? ते उस कन्नै तुं'दे गी केह् होंदी ऐ? उलझन, होर कुछ नेईं। में आखिरकार ना जानने च खुश होई। में निं जानदी कि लोकी केई बारी पुछदे हन, "जायस, तुस अपने टीवी दे शो दे बारे च केह् करगी जिसलै तू यात्रा नेईं करी सकदी?" मिगी निं पता। अव्वल ते में बहुती ज्यादा बुड्ढी निं होई गी, मिगी शायद थोह्ड़ा कम्म घट्ट करना पौंग, पर जिसलै मिगी कुछ होर करन दी लोड़ होंगी तां ईश्वर मिगी दसगे। तुं'दे ख्याल च टीवी प्रोग्राम च कामयाब होंग जे तुस बहुते जे लोकां गी नेईं सखा दी होंगी? आहो, ईश्वर कुसै होर चीज दा अभिषेक करी सकदे हन। आमीन। ते ओह् अभिषेक ऐ जेह्ड़ा बंधनां गी तोड़दा ऐ। ओह् जगह जां लोकां दी संख्या नेईं जिन्हां दे सामने में प्रचार करदी आं। हर तरह दी चीजां दे बारे च चिंता करदे हन अस, जिन्हां दे असां कोल जवाब नेईं होंदे, ते ईश्वर उं'दा जवाब नेईं देना चांह्दे। केई बारी असां दे लेई एहो जेह् लोकी कम्म करने आंदे हन जेह्ड़े 25 साल दे होंदे हन, कन्नै ओह् पुछदे हन, "बुरा ना मन्नो, पर एह् पूरी सेवकाई इस उप्पर टिकी ऐ कि तुस ओह् करन दे काबिल ओ जेह्ड़ा तुस करदे ओ? केह् तुं'दी नौकरियां सुरक्षित होंग जिसलै तुस एह् नेईं करी पांग?" में गलांदी आं, "में नेईं जानदी।" तुं'दे गी बाकी सारें आंगर ईश्वर पर विश्वास करना होंग। ओ, एह् नमां विचार होंग, है ना? ईश्वर पर विश्वास करो। दिक्खो, अस चीजां दे लेई आश्वासन ते गारंटी चांह्दे हन। अस चांह्दे हन असां लोक हर चीज दा नक्शा होए ते अस हर गल्ल दे लेई त्यार रहिए। अस चांह्दे आं कि असां गी पता होए कि कदों, कि'यां, क्या, किस तरह होने आह्ला ऐ। ईश्वर इस तरीके कन्नै कम्म नेईं करदे। विश्वास दे लेई किश अनसुलझे सवाल होने जरूरी हन। असें गी तनाव मुक्त होई के एह् गलाना चाहिदा ऐ, "में नेईं जानदा, पर में उसी जानदा हां जेह्ड़ा जानदा ऐ, ते ओह् काफी ऐ।" तू अपनी समझ दा स्हारा ना लैना, वरना संपूर्ण मनै कन्नै यहोवा पर भरोसा रखना। उसी स्मरण करियै सब कम्म करना, तां ओह् तेरे लेई सिद्धा रस्ता कड्ढगा। यहोवा दा भय मन्नना। कदें एह् मत सोचना कि तुस इन्ने काबिल ओ कि अपना जीवन चलाई सकदे ओ। ना जाने इत्थै केह्ड़ियें चीजें आई आं में। ओ, हुन में इत्थै अपने गी बेहा होआ अनुभव करै करदी आं। कदें एह् बी निं सोचना कि तुस अपना जीवन चलाई सकदे ओ। ईश्वर, में निं जानदी, मिगी नेईं पता। में निं जानदी कि में किस तरह ओह् करदी आं। मिगी नेईं पता। मेरे ने यात्रा करने आह्ली इक कुड़ी ने में अज्ज सवेरे गल्ल करै करदी ही। में गलाया, "मिगी समझ निं औंदा। में निं जानदी एह् सेवकाई किस तरह बनी ऐ ते सफल होई ऐ। एह् ईश्वर ही होंग। उप्स, चंगा होंग कि अस उन्हां गी भेंट देइये।" मिगी यूहन्ना 11:40 पसंद ऐ कि में तिकी गलाया हा कि जे तू विश्वास करगी ते ईश्वर दी महिमा दिखगी। मिगी करना चाहिदा ऐ विश्वास। ओह, मिगी की करना चाहिदा ऐ? केह् करना चाहिदा ऐ मिगी? मिगी केह् करना चाहिदा ऐ? मन्नी लो कि तुस विश्वास करो ते ओहो जेहा ना होए जेहो जेहा तुस सोचेआ हो, विश्वास करो। मन्नी लो तुस बी सालां तो विश्वास करा दे हो, विश्वास करो। कि'यां कि जि'यां तुस ईश्वर पर विश्वास करदे ओ, सारा किश सरल होई जंदा ऐ। आमीन। केह् कोई समझे करदा ऐ कि तुस अपना जीवन किस तरह जटिल बनांदे ओ? केह् मेरा संदेश समझ आए करदा ऐ, कि'यां कि में खाल्ली पंजवें नंबर पर आं? जीवन शायद ना बदले, पर अस बदली सकदे आं। जिसलै तुस किश करने दी कोशिश करे करदे ओ, तां जि'यां ही तुं'दे गी निराशा होने लग्गे, तुस उसी कम्म दे विच रुकी के कहो, "में इसी किसी तरह सरल बनावां।" एह् बड़ा सौखा ऐ, ते जे कन्नै में तू तू मैं मैं होई जंदी ऐ, तां मिगी केह् करना चाहिदा ऐ? माफी मंगनी चाहिदी ऐ, पर जे में अपने गी गलत ना समझां तां बी माफी मंगो, हिचकिचाओ नेईं, सिक्खो। में जीवन गी सरल बनाने दा तरीका जानी लैता ऐ। पुरुष स्हेई होना चांह्दे हन। सो में उन्हां गी सोचने दिंदी आं कि ओह् स्हेई हन, तां बी जिसलै ओह् नेईं हुंदे हन। में स्हेई शब्द दसदी आं जेह्ड़ा तुं'दे घरै च शांति कायम करगे। स्हेई, तुस स्हेई ओ। जे तुं'दे लेई एह् कहना औखा ऐ, तां कहो, "तुस शायद स्हेई ओ।" ओह् बी केई बारी में बैह्स करदे हन जेह्ड़ी बचकानी हुंदी ऐ। में आखिरकार समझी लैता ऐ कि जे मिगी स्हेई साबत कीता जाना जरूरी ऐ, तां ईश्वर ही ओह् करनगे, वरना ओह् कोई एहो जेही गल्ल ही जेह्ड़ी मेरे लेई प्रतिष्ठा दी गल्ल ही, जिसी में बधाना नेईं हा। में गलाया, वरना ओह् कोई एहो जेही गल्ल ही जेह्ड़ी मेरे लेई प्रतिष्ठा दी गल्ल ही, जिसी में बधाना नेईं हा। में हल्ले बी जीवन दा नंद ले करदी आं। नंबर 6, पुरानियां गल्लां गी छड़ी देओ और जीवन गी सौखा बनांगे। प्रभु गलांदे हन, ओह् असांगी रुसाऽ दे बदले सुंदरता देन, मातम दे बदले नंद दा तेल, बोझिलता दी भावना दे लेई स्तुति दी पोशाक देंग, राख दे बदले सुंदरता। पर याद रक्खो, जे तुस सुंदरता चांह्दे ओ, तां तुं'दे गी भावना दे लेई स्तुति दी पोशाक देंग। सुआह् दे बदले सुंदरता। पर याद रक्खो, जे तुस सुंदरता चांह्दे ओ, तां तुं'दे गी राख गी त्यागना होग। तुस हर बेल्लै अपने कन्नै अतीत दी राख लेई के नेईं फिरी सकदे। तुस नेईं जानदे में केह् कीता ऐ। जे कोई मनुक्ख मसीह च ऐ, तां ओह् इक नमीं सृष्टि ऐ। पुरानियां गल्लां बीतियां गेइयां हन ते नमियां होई गेइयां हन। तुस गलांगे, जॉयस, मसीह बनने दे बाद में सचमुच किश भैड़े कम्म कीते हन, पर उन्हां दी दया रोज नेईं हुंदी ऐ। हर रोज, हर रोज उं'दी दया रोज नेईं हुंदी ऐ। जे तुं'दा दिल सच्चा ऐ, तां तुस सच्ची-मुच्ची ईश्वर कन्नै प्रेम करदे ओ। अपने जरिए कीतियां गल्लां दे कन्नै शर्मिंदा ओ, तां तुसां गी इक दिन दे लेई बी पिछलियां भुल्लां गी अपने दिलै च लेई के कश्ट नेईं भोगना ऐ। केह् तुस सुनेआ ऐ मिगी? आइंदा इक दिन बी नेईं, इक होर दिन बी नेईं। पौलुस ने गलाया ऐ, में इक कम्म करदा ऐ, मेरी सब तो प्रबल इच्छा, सब तो म्हान मकसद ऐ कि उसी भुलाई देआं जेह्ड़ा पिच्छे ऐ। तुं'दे भविष्य च तुं'दे अतीत दे लेई कोई बी जगह नेईं ऐ। तुं'दे विच्चों किश अपने कन्नै किन्ना किश घसीटदे हन ते तुं'दा बोझ दे कन्नै दब्बे रैह्ना तुं'दे गी हैरान नेईं करदा? तुस 30 ते 40 साल पुरानियां गल्लां गी बी अपने ने घसीटदे ओ, कन्नै उन्हां ने नफरत करदे ओ जिन्हां ने तुसें दुखी कीता ऐ। आमीन। हुन उन्हां गी भुलाई के अग्गें बधने दा वक्त ऐ। उन्हां गी भुलाओ ते अग्गें बधदी जाओ ते उं'दे बारे च गल्ल ना करो। उन्हां गी घड़ी-घड़ी ना दोहराओ ते उं'दे बारे च सोचना बंद करो। अपने उप्पर तरस खाना बंद करो। मिगी पता ऐ बड़ा औखा होंदा ऐ, पर में इक दिन इक दुकाना पर गेई, कन्नै में भुल्ली गेई। कन्नै उत्थै इक जनानी जोरे ने करलाई, कन्नै मिगी पकड़ी लेआ, "जॉयस!" कन्नै फिरी उन्नै गलाया, "में शक्तिशाली हां, में बचारी नेईं।" में डरदे होएआ ओह् करगी ते मेरी हर गल्ल गी दोहरा दी ही। पर उ'नें ओकड़ी गल्ल आखी जेह्ड़ी मेरे लेई म्हत्तवपूर्ण ही। तुस जां तां दयनीय जां शक्तिशाली होई सकदे ओ, दोएं नेईं। मिगी अपने उप्पर दया करना बंद करना हा। अस सारेआं गी कुसै बेल्लै एह् करना पौंदा ऐ। ईश्वर असां गी नमां जीवन दिंदे हन, पुरानियां गल्लां गी भुलाई देओ। एह् तुं'दे जीवन गी बहुत आसान बनाई देगा। नंबर 7, हुन राई दा प्हाड़ ना बनाओ। बुद्धिमानी कन्नै अपनी लड़ाई चुनो, नेईं तां तुस रोजाना 200 चीजां ने लड़दे रैह्ङ। एह् जानो कि म्हत्तवपूर्ण केह् ऐ, एह् सिक्खो कि गल्लां केह्, जे मुमकिन होए ते गल्लां गी छड़ी देओ। हुन मेरा मतलब एह् निं ऐ कि उ'नें गी कुसै ऐसी जगह छड्डो जित्थै कट्ठे होई के परेशानी बनन। में परेशानियां दा सामना करने ते निभाने च विश्वास करदी आं, पर में दस्सना चांह्दी आं कि एहो जेही बहुतियां गल्लां होंदियां न जिन्हां गी असें गी बहुता बड़ा बनाई दिंदियां न, जेह्ड़ी बिल्कुल बी म्हत्तवपूर्ण निं लगदी। जिसलै अस बाद च सोचदे आं, मेरा मतलब, तुस मेरे कन्नै डेव दियां पुरानियां क्हानियां सुनियां हन, अस इसी गल्ल उप्पर बैह्स करदे हे कि ओह् कलाकार ऐ, ओह् नेईं ऐ, ओह् ही ऐ, ओह् ही ऐ, ओह् नेईं ऐ, ओह् ही ऐ। अस राती दे 12 बजे तक जागदे ताकि फिल्म दे आखर च कलाकार दा नांऽ दिक्खियै कन्नै आपूं गी स्हेई साबत करी सकिए। डेव हर कलाकार गी हेनरी फोंडा समझदे हे ते में हेनरी फोंडा कोलों तंग आई गेई ही। आखर च मिगी समझ आई गेआ कि एहो जेहा लग्गेआ, मन्नो ईश्वर ने मेरे दिलै च एह् गलाया कि इन्ना म्हत्तवपूर्ण कि'यां ऐ? जे डेव दिल्ले तक जीवित है न, उसी हेनरी फोंडा समझदा ऐ, ते उसी समझने देओ ते अग्गें बधो। ते में एहो जेह् हालात च पुज्जी गेई जित्थै ओह् कुसै औरत गी बी हेनरी फोंडा समझे, ते में गलांदी, "ओह् शायद ओही ऐ।" में बढ़ाई चढ़ाई के गला दी ही। डेव उत्थै थल्ले बेही के किज ओह् गलांदे हन, "में बढ़ाई चढ़ाई के गला दी आं, में खाल्ली इक गल्ल समझावा दी आं।" ओह् मेरी तंदूर आह्ली क्हानी उप्पर हसदे कन्नै गलांदे हन, "मिगी हैरानी ऐ कि तुसां ने उस च नमां मकान लैने आह्ली क्हानी निं जोड़ी, कि'यां कि जिसलै बी में ओह् सनांदी आं, में उस च थोह्ड़ा सुधार आह्नदी आं।" ईश्वर सचमुच बड़े चंगे हन। असांगी संकुचित जरा जी मानसिकता गी अपने उप्पर हावी निं होने देना ऐ। आमीन। अपनियां बुराइयां बुद्धिमानी कन्नै चुनो। कुसै चीज दा ध्यान ना देओ जेह्ड़ी असल च ध्यान देने दे काबिल निं ऐ। में ओह् जे नेईं करदी में सिक्खी लैता ऐ, में ओह् नेईं करदी। में पैह्लें ओह् करदी ही, हुन मिगी ओह् चंगा नेईं लगदा। हुन में ओह् नेईं करदी। ऊप, उस तो बची के रौह्ङ। गुस्सा, परेशानी, निराशा ते हताशा तुं'दी शक्ति सोखी लैंदा ऐ, बशर्ते तुं'दे कोल व्यर्थ करने लेई शक्ति होए। याद रक्खो, जिस पल तुं'दे गी निराशा मसूस होए, केह् करगे? अपने गी पुच्छो, "में इसी आसान कि'यां बनावां?" में चांह्दी आं कि तुस इसी याद रक्खो, अपने आनंद गी बरकरार रक्खने आस्तै। ईश्वर अक्सर मिगी गलांदे हन, "अपने रुख गी बदलो।" केई बारी अपने बर्ताव च थोह्ड़ी तब्दीली कुसै बी चीज गी सुंदर बनाई दिंदी ऐ। अपने जीवन गी जिन्ना मुश्किल होई सके सरल रक्खो ते तुस उसदा केई ज्यादा नंद लेई लैंग। नंबर 8, अस पूरी करी पांगे। तुं'दे गी एह् बी प्यारा लग्गना ऐ। नंबर 8, अस पूरी करी पांग। तुं'दे गी एह् प्यारा लग्गा, अस्त व्यस्त, व्यवस्थित चीजां गी व्यवस्थित करो। मेरे विचार ने अव्यवस्थित वातावरण च मेरा दम घुटदा ऐ ते केइयां दे घरां च बहुतियां चीजां सुंदर चीजां हन, पर ओह् इन्नियां ज्यादा हन कि कोई चीज दिक्खी निं सकदा। मिगी आखिरकार एह् समझ आई गेआ कि मिगी सोह्नियां चीजां पसंद हन, पर जे तुं'दे कोल मतियां चीजां हन ते तुस उन्हां चों किश गी नेईं दिक्खी पांदे। इत्थै कुछ लोकी हन जेह्ड़ी अपनी सीटां दे थल्ले सिर छुपा दे हन। में समझदी आं कि किश लोकी भावुक हुंदे हन ते में ओह् नेईं आं। इस करियै तुं'दे गी मिगी माफ करना होग जे में ओह् नेईं आं जेह्ड़े करदी आं, तुस गलांदे ओ। पर मेरे ने यात्रा करने आह्ली कुड़ी विच्चों इक बड़ी भावुक है ते उ'न्नै मिगी गलाया, "में हाले तक अपने बच्चे दे दंदां गी संभाले दा ऐ।" में गलाया, "तुं'दे बच्चे दे दंद?" में अपने बच्चें दा जन्मदिन याद रक्खी लवां, एह् बड़ी गल्ल ऐ। केई बारी में पुछदी आं, "तुं'दी उम्र किन्नी ऐ ते तेरा जन्म कदूं होआ?" केई बारी उं'दा बर्ताव दिक्खियै में सोचदी आं कि सच्ची मुच्ची तुस मेरे बच्चे ओ कि नेईं? देव गी चीजां रक्खना चंगा लगदा ऐ ते ओह् बैग कट्ठे करदे रैंह्दे हन। उ'नें गी चंगे लगदे हन कागज दे बैग, प्लास्टिक दे बैग ते मैले कपड़े रक्खने दे बैग, हर तरह दे बैग। ओह् गलांदे हन, "ना जाने कदूं असांगी उं'दी लोड़ पेई जाए।" ते असल च कदें-कदें मिगी बैग दी लोड़ पौंदी ऐ। ते ओह् गलांदे हन, "आ, में आखेआ हा ना, में आखेआ हा ना, ते कि इस बैग दी लोड़ पौंगी।" इस आस्तै उस बारे च गल्ल निं करगे। जेह्ड़ा किश बी डेव दे कोल ऐ। अपने वातावरण गी व्यवस्थित ते अस्त-व्यस्त चीजां कोलों दूर रक्खो। एह् एहो जिहियां चीजां होंदियां न जिन्हां गी तुस इस्तेमाल नेईं करदे, ओह् खाल्ली जगह घेरदियां न। इत्थै सामने बैठे दी औरत गी इक अनुभव होए दा हा। मेरा मतलब, उन्हां गी अलौकिक अनुभव होए दा हा। में दसदी आं, वस्तुआं दे कन्नै केह् करना चाहिदा ऐ। त्यार होवो, उन्हां गी हटाई देओ, फैकी देओ जां कुसै गी देई देओ। अस अज्ज दा नंद चुक्केआ ऐ ते मिगी विश्वास ऐ कि तुसें इक सबक बी सिक्खेआ ऐ। ते में इक बारी फिर उस मुद्दे पर लौटना चांह्दी आं जिस च शुरू कीता हा, कि'यां के मिगी सचमुच विश्वास ऐ कि एह् म्हत्तवपूर्ण ऐ ईश्वर दे निर्मित धरती उप्पर, मसीह दे निर्मित, कि अस अपने जीवना दा नंद लेइये। कैंह् कि में सच्ची-मुच्ची मनदी आं कि लोकां गी इक कलीसिया दिक्खने दी लोड़ ऐ। उं'दे लेई जरूरी ऐ कि एह् दिक्खना कि ना असां गी वैसे ही किश परेशानियां हन जि'यां कि उन्हां गी हन, पर असां दा नंद कायम रौंह्दा ऐ। एह् जरूरी नेईं ऐ कि तुं'दा परिपूर्ण ब्याह् होऐ अपने पति जां पत्नी दा नंद लैने आस्तै। एह् जरूरी नेईं ऐ कि तुं'दे रौह्ने दे लेई सब तों उत्तम जगह होंग तां तुस उसदा नंद लेई सकगे। जे तुस ईश्वर उप्पर कुसै होर दे लेई विश्वास करना चाहें तां ओह् वधिया ऐ, पर एह् मिलने तक इसदा नंद लेओ। ईश्वर दे जरिए दित्ती हर चीज दी कदर करो। हुन तक होए आत्मिक विश्वास दे बारे च प्रसन्न रवो। हर दिन भैड़े मिजाज च ना रवो, कि'यां कि तुस अपने विकास तो संतुष्ट नेईं ओ। अज्ज किश फैसला लेओ। यीशु ने गलाया ऐ, "चोर खाली मारने, चुराने, नाश करने लेई औंदा ऐ। यहोवा दा नंद तुं'दा बल ऐ।" जिसलै शैतान तुं'दी गी ठेस पुजाने आह्ले कम्म करदा ऐ, ओह् तुं'दियां चीजां दे पिच्छे नेईं होंदा ऐ, ओह् तुं'दियां चीजां गी नेईं हड़पना चांह्दा। ओह् तुं'दा नंद चांह्दा ऐ। जे ओह् तुं'दा नंद छीनी सके ते तुं'दी शक्ति छीनी लैंदा ऐ। पर यीशु ने गलाया ऐ, "में आया हां उसदे लेई।" ईश्वर दा धन्नवाद, में इस करी गै आया कि ओह् अपने जीवन ते ओह्दा आनंद पान, ते इन्ना पान कि बहुतायत होए ते ओह् बाहर छलके। सौखा बनाओ, बहुत सौखा बनाओ, अपने जीवन गी एकदम सौखा बनाओ। सौखा बनाओ, सौखा बनाओ, एकदम सौखा बनाओ, कि'यां कि ईश्वर कदें नेईं चांह्दे कि जीवन मुश्किल होए तुं'दे आस्तै। खैर, तुं'दे गी लगदा ऐ कि तुं'दा जीवन बड़ा पेचीदा ऐ ते अज्ज तुस उसी सरल बनाई सकदे हो। मत्ती 11:28 गलांदी ऐ कि थके दे ते कन्नै बोझ कन्नै दबे दे लोको, तुस सब मेरे कोल आओ ते में तुसां गी विश्राम देंगा। जे तुस प्रभु दे कोल जांगे ते ओह् तुसां गी एहो जिहियां गल्लां दसगे जिस कन्नै तुं'दा जीवन बदली जांग। प्रभु च अपने जीवन दा लुत्फ चुक्की सको। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।